अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। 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 अज्ञानान्धकारनाशनं
शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम्
सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं
मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये।
अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं
विद्यासु सौख्यप्रदमम् सर्वपति महेश्वरहरम् मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदमम् सर्वपति महेश्वरहरं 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 मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदमम्
सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं
मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये।
अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये।
अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं
विद्यासु सौख्यप्रदमम् सर्वपति महेश्वरहरम् मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदमम् सर्वपति महेश्वरहरं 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 मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदमम्
सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं मृत्युञ्जय भावये। अज्ञानान्धकारनाशनं शुभकरं विद्यासु सौख्यप्रदम् सर्व सर्वपति महेश्वरहरं
जय भावये।